संगवारी हो, प्यार बढ़थे तो बस नाम के, वो तो मोला बर्तन मांजे में नहीं लागत, एकर पैकेट हम खा। जय जोहार संगवारी हो, स्वागत हे आप मन के फिर से हमर नया ब्लॉग म। त संगवारी हो, का बोलथे, हमन अब 2-3 दिन हो गए, मतलब ब्लॉग नहीं डाल पात रहेन, तेकर लिए माफी दिहा संगवारी हो। त आप मन एदे बेला देख सकत ह, एदे सुते हेवय। जय जोहार संगवारी हो। त संगवारी हो, आज ड्यूटी नहीं गए हमें, अच्छा नहीं लगत हे थोड़ा तबीयत ह, तेकर बर। अउ माफी दिहा संगवारी हो, वीडियो नहीं आ पात हे। तो संगवारी हो, थोड़ा दिक्कत होथे, मतलब ड्यूटी, जॉब और वीडियो में थोड़ा बहुत दिक्कत हो जात हे संगवारी हो, बनाए के मौका नहीं मिलत हे। अब आत ला मोला अंधियार हो जात हे, आत ला अंधियार हो जाथे संगवारी हो, तो वीडियो बनाए के टाइमे नहीं मिले। अब मोबाइल मोर पास रहथे, एकरो पास नहीं रहे। और अभी एकर पेपरो चालू होने वाला है, एकर पेपर हा, तो और दिक्कत हो जाही संगवारी हो, समझ नहीं आत हे का करूँ। और पेपर एकर लगभग 1.5 से 2 महीना होही ना? 1 महीना। 17 के चालू है संगवारी हो, और फिर 13 के लास्ट है। हो, तो संगवारी हो, ओतके दिन ला कइसे करें, समझ नहीं आते। अब जाही तो रांधे कूटे दिक्कत हो जाही, खाना पीना बनाए बर, ते सब ला सोचे लागे संगवारी हो। मेन हो जाथे, मेन दिक्कत टाइमिंग के संगवारी हो। अब सुबह 7 बजे, 7:30 बजे ड्यूटी निकल जात हूँ, तिल आत ला अंधियार हो जाथे, 6:30 बजे, 7 बज जाथे आत ला रूम। तो ओतका म टाइम ही नहीं मिलत हे। अब दिन भर कंपनी अंदर, कंपनियों में थोड़ा बहुत मोबाइल ओतका हे, चलाए बर दिक्कत होथे, तो बनाए नहीं सकात हे। मेन एदे प्रॉपर कछु भी छुट्टी करिहा या कुछ करिहा, टाइम मिलही एदे इसने, जैसे संडे हो गए, हे हो गए, तब हे मिलत हे थोड़ा बहुत टाइम, बाकी तो टाइम ही नहीं है, बहुत दिक्कत होथे। तो वही चक्कर में वीडियो ह थोड़ा लेट लपास हो जात हे। संगवारी हो, अउ अभी होली में गे रहेन त मतलब मैं हा घर म रुक गे रहेन 2-4 दिन, अउ यहाँ आगे रहिसे त ओकरे लिए भी मतलब नहीं आत रहिस वीडियो ह 2-3 दिन ले। त संगवारी हो, अब 1 महीना तो अउ दिक्कत होही घर जहाँ त, अउ कोशिश करिहा अपन मोबाइल म मैं हर बनाए बर, अउ फिर संगवारी हो, एला देख सकत हा, सुत उठ के आईना देखत हेवय। 10 बजे सुत के उठत हे। शरम नहीं लागत हे 10 बजे? कै बजे से? 7 बजे के उठ गए हैं, समझो ना। 7 बजे के उठ गए भारी। उठ गए हैं संगवारी, 7:30, 7 बजे के उठ गए हैं, पर ए पूरा घाम हो गए हे। अउ संगवारी हो, अब एती बर थोड़ा गर्मी चालू हो गए हे। अउ आप थोड़ा नहीं, बहुत हो गए हे संगवारी हो, बहुत घाम हो गया। ए दे देख सकत हो, एकदम धूप कत्ता हेवय। मैं जात हूँ नहाए, संगवारी हो, नहाए जात हूँ मैं। संगवारी हो, एहर जात हे नहाए, अउ मैं हर एकर बर बना डारे रहे खाना, त वो खाना अब मैं खइहँ नहीं तो। कब खाबे तैं? दोनों जन खाबो। थोकन हे संगवारी हो, एकर लेगेच के पुरता बनाए रहे मैं ह। अउ एहे का कथे, मोर बर मतलब बाद में बनात हँ त नहीं बनाए रहे। तो कोई नहीं, दोनों जन खा लेबो। ए दे थोड़ा सा हे, आप मन ला दिखात हन। थोड़ा संगवारी हो, अउ एला दाल अउ पालक बनाए रहे, अउ रथिया के हे बनाए रहे संगवारी हो, खाबो त आप मन ला दिखाबो। रथिया के का कथे, भांटा ला तर रहेन सौघे, बैगन कलौंजी। कलौंजी। शिमला मिर्चा, कलौंजी, बैगन। बर्तन भरता है रे। भरता है। भरता काला कथे जानथो? बैगन के भरता। भरता काला कथे? खा मोर भरता। संगवारी हो, ए दे जात हे अब नहाए। जात हन। अब थोड़ा देर में बाद में मिलथन संगवारी। चला संगवारी हो, अब थोड़ा देर बाद आप मन ला मिलथन। संगवारी हो, त अभी तो ओहर नहात हेवय, त चला आप मन ला एती ला दिखाथन। दीदी मन बैठे हे। हेलो संगवारी मन। ये दे संगवारी हो, बढ़िया बढ़िया ब्लाउज सिलथे, देख सकत हा आप मन। और सिलवाना होगा तो इसी के पास आना, और सस्ता रेट में अच्छा ब्लाउज सिल के देती है। हाँ। सस्ता रोए बार बार, महंगा रोता है इनके पास एक ही बार। हाँ। ठीक है, आइएगा जरूर। हाँ, आएंगे जरूर। और आप लोग कमेंट करके बताइए, मैं साड़ी में कैसे लग रही हूँ, भूत प्रेत जैसे तो नहीं लग रही हूँ? नहीं, बहुत अच्छी लग रही हो साड़ी में। मेरा साड़ी कैसे लग रहा है? अच्छा लग रहा है। हेलो गाइस, नमस्ते, प्रणाम। आप लोग बताइए, मेरा साड़ी कैसे लग रहा है आप लोग को? बढ़िया दिखत हे, बढ़िया दिखत हे न संगवारी हो, आप मन कमेंट में जरूर बताइहा। जरूर, जरूर, कमेंट में जरूर बताइए। ए दे अंशु हर एती बैठे हे, धन का करत, मोबाइल देखत हे। एला तो पहचाने होइहा संगवारी हो। कुछ बोल। शर्मा रही है। कुछ भी बोल, कुछ भी बोल। अरे जा रे, निकल। संगवारी हो, अउ ना एमन के रूम हर भी हमीच मन के रूम असन हे, सेम ओइचे, मतलब कि एदे। अउ का बोलथे, मतलब एमन के रूम मालकिन अउ हमर रूम मालकिन ओइचे, मतलब जो हमन के रूम मालकिन ओइचे इहू मन के, त का बोलथे, ओकरे लिए दोनों रूम ह सेम हेवय। सब, मतलब यहाँ तो सबके रूम ह सेम हे, वो बाकी अपन अपन मन से जिहाँ जेमन मतलब खरीद डाले हे, तेमन मतलब कि खरीदे हे, मतलब जो बिल्डिंग, मतलब बिल्डिंग अथा रूम मन ला खरीदे हे संगवारी हो, त जो अपन अपन मन से मतलब कुछ अउ अलग अलग कुछ कुछ बनवा भी डारे, कोई टाइल्स लगवा डारे, कोई कुछ और करवा डारे हे। अउ बाकी हमन के दोनों रूम ह तो सेम हेवय, अउ रूम मालकिन भी सेम हे, सेम हे। अउ एदे ह मोबाइल चलात हेवय। हेलो गाइस, तो और आगे बोल। सब्सक्राइब करके जाना, आप आ गए हो तो। हाँ। ये मत बोलना कि गलती से आ गए हैं, नहीं, रुक के जाना। हाँ, रुक के जाना, पूरा वीडियो देखना और सब्सक्राइब करना, लाइक करना, शेयर करना, है ना? कमेंट भी करना। हाँ, कमेंट भी करना कि अंशु कैसी दिखती है, सुंदर है कि नहीं। देखो ये दे। कुछ भी कमेंट अच्छा से कर देना। हाँ, ये दे, अंशु के लिए लाल दिल भेजना, रेड, रेड हार्ट, है ना? हाँ। संगवारी हो, त का बोलथे दे, साड़ी निकाले हे, आप मन ला दिखात हन। ए दे देख सकत ह, ए दे साड़ी दीदी के ओकर बेटी ह लाए हे संगवारी हो, उहाँ ले। कहाँ से लाई है? सूरत से। हाँ। सूरत का साड़ी है। आप लोग देख के कमेंट करके बताइए, अच्छा है या नहीं। हाँ, मस्त सॉफ्ट है, एकदम मुलायम, मस्त है। ए दे, ए दे संगवारी हो, देख सकत ह, कत्ता सुंदर हे। आप मन ला मोर ऊपर लगे, मोला ऐसे लगा के देखात हन। संगवारी हो, देखिए, आप मन ला दिखात हन। ए दे, देख सकत ह, एदे में अउ ज्यादा सुंदर दिखत हे, है ना? ए दे, देख सकत ह साड़ी ला। ओढ़ के देखथन। कछु ला देखे नहीं पान संगवारी हो, मन म डायरेक्ट चालू लहाए के अपन ऊपर चालू हुए, देख सकत। कैसे लगत हे कमेंट में बताइए। एको दिन मैं पहन के वीडियो बनाहा, इसी को पहन के बनाऊंगी वीडियो किसी दिन। रील बनाबो संगवारी हो, देखिए। दे में हव, बहुत सुंदर दिखत हे गा। कितना का था ये साड़ी? 1600 के का संगवारी हो, देख सकत हो। सूरत के साड़ी है भाई। संगवारी हो, त आप मन आगे ब्लॉग में बने रहिहा, आप मन ला अउ दिखाबो कुछ कुछ। ला। खुश हो जा रही है अंशु। संगवारी हो, तो चला अब चलथन हमन अपन रूम। ये दे तैयार हो गए, तैयार होत हे संगवारी हो। तो चला अपन नहा डारिस होही हमर पति देव ला। मैं बाहर ले दरवाजा बंद करके चलते हैं। ए दे नहा डारिस संगवारी हो। अब खाबो खाना। अउ थोकन हेवय संगवारी हो, थोर थोर खाबो। का करिए, थोर थोर खाए लागथे, बनाए के हे म, है ना? मोला हे का कथे, थ्रेडिंग बनवाए ले जाना ना। ओ कती संगवारी हो, यहाँ ना कैसे कैसे बना देथे एकदम, मतलब ये मेरा मतलब आस पास हेवय पार्लर, जिहाँ मतलब मोला पसंद नहीं आए एकदम। वो माल खरो दम बढ़िया बनाथे गा। ओ ये हे देख, हमारी शादी में गे रहेन ना, त बनवा रहेन, वो मस्त बनाए रहिस हे। अउ हमर गाँव म मतलब पहली मोर शादी नहीं हो रहिस हे, त मैं गाँवेच म बनवात रहें। त का बोलथे, उहों ओ जो रहिस हे, ओ भाभी, वो बढ़िया बनाए मस्त। अउ संगवारी हो, अउ ज्यादा पैसा भी नहीं लेवय, 20 रुपया लेवय। अउ यहाँ तो संगवारी हो, ओकर घर भी जाए लागही, अउ 40 रुपया पैसा लेथे, जबकि सब जगह 30 रुपया लिही, त एमे, का बोलथे, 40 रुपया लिही। अउ गाँव म तो 20 रुपया लेथे। त ओकरे बर कहत हव, उहें माल खरो दम बनवातेन काय? कब बनवाबे? जाबो त। जाना तो अंधियार हो जाथे। ये एको जगह हे, अउ बनवा के दारी देखे त अगर बढ़िया नहीं बनाही ना, त दारी नहीं बनवाऊँ कभू। ये देख सकत ह, एह नहा डारे हेवय अउ तैयार हो गए हे चकचक ले। कहाँ तैयार हो गए? नहीं हुए हो। त संगवारी हो, चला मिलथन अब। तो ये दे लाथे पानी, पानी लाथे संगवारी, अब खाए पीबो, खाबो पीबो का संगवारी हो, भूख लागत हे। नहाए के बाद मोला भूख लगथे संगवारी हो। दिन ओकरा नहीं नहाए रहूँ मैं जल्दी, जैसे नहाता ते गले भूख कंट्रोल नहीं करे सकाय। ये ते आगे भात साग। ये ते खाबो। अच्छी छे भात। हाँ। संगवारी हो, ड्यूटी जाही तक मैं बनाए रहे, मैं का जानो नहीं जाए करके, ए कर लेगी करके बनाए रहे। कै बजे से गा? का तो चलो, भूख लागी तो बाद में अउ बना लेबो। हाँ, इत्ते भाटा। अउ दे हरे का कहते, पालक अउ दाल। दाल। दालक। त ये देख। एला कुकर में बनाए हूँ संगवारी हो, पालक दाल ला, तेकर बाद फिर तड़का लगा देहन। टमाटर, प्याज, लहसुन, हरा मिर्ची, सूखा मिर्ची, अउ जीरा, सरसों, सब कड़ी पत्ता, मतलब मीठा लीम के पत्ता, सब ला डाल के ओई मा झपा देहन। तड़का लगा देहन। हमन तो इसने खाथन संगवारी हो। हाँ, घर जाथन त थोड़ा अलग अलग हो जाथे, पर अब यहाँ इसने खाथन। अचार ला, हाँ। देख लेता खाबे त ले। खचर खचर संगवारी। संगवारी हो, आप मन बना के देखिया है पालक दाल ला, बहुत अच्छा लगथे। खाओ। मस्त लागथे मोला तो, कतको दिन खाता हूँ मैं। अब दोनों दिन तो हमन इसने इकट्ठा थारी में खाथन। घर जाथन त अलग अलग हो जाथे। अब माहौल के हिसाब से खाए लागथे संगवारी हो, थोड़ा बहुत। अब घर में सब झन रहथे बड़े, तो मजा वो मन के, मतलब हमन ये चाहथन कि वो मन ला कुछ ठेस मत पहुँचे करके। ओकरे बाद नहीं है कला। हो। फिर अलग नहीं समझ, थोड़ा अलग ही, मतलब पुराना ये खाए हालत के मन थोड़ा अलग ही सोचथे। हो। पहली के मन तो संगवारी हो का कहथे, मतलब अपन पत्नी के जूठा ल खावय नहीं, लेकिन हमर जूठा ल खाथे चाट चाट। तनी खास मोर ल चाट चाट। मैं तो खाबेच करथों। हाँ, तो जब ये खा सकत हे संगवारी, तो हमला खाए में का है? तो ओकरे बाद खाथन हम संगवारी हो, इसने चेकट थारी में खाथन। हाँ, घर जाए बा अउ मतलब कहूँ अंते जाथन, तो थोड़ा दिक्कत होथे। एके ठो थारी में खाए संगवारी हो, प्यार बढ़थे। है ना? प्यार नहीं बढ़े, मोर बांटा ल खा देथे संगवारी, देखा कतका कोन खा दे, मैं अभी दुए दाना खाए हूँ। संगवारी हो, प्यार बढ़थे तो बस नाम के, वो तो मोला बर्तन मांजे में नहीं लागत, एकर पैकेट हम खा। कम से कम एक ठा बर्तन तो कम पड़थे ना मांजे में। बनाते मतलब एक ठो अउ बर्तन, मतलब थाली अउ प्लेट अउ लागतिस। बस समझा ना संगवारी, एकर दिमाग ला। अब देखा, ये अतकिच कुन बनाए खाना, अपन बर बनाए नहीं है। मोर तो बाद में बनाए रहते हैं। हाँ, होशियार हस ना तो बाद में ये डबल। अभी गैस नहीं मिलत हे, होशियारी मत मारे, एक के बनाए कर। संगवारी हो, त एती बर ना अभी गैस मिले, मतलब मिलत नहीं, बुकिंग नहीं होत हे, है ना? चल जाम, मैं दूसरी ओ मन बुकिंग करत रहिसे, नहीं मिलिस हे, देहू मन करत रहिसे, नहीं मिलिस हे। संगवारी हो त ना, का बोलथे, अगर नहीं मिलत होही आप मन कोती ना, त जल्दी से जल्दी इंडक्शन बिसा डरा दादा। नहीं तो इंडक्शनो के रेट ह बढ़ जाही ज्यादा, 2500, 3000 में मिलत ते ह, का कथे हे, 3000, 3500 में मिलही। हमन ला नहीं मिले त हमन घर भाग जाओ संग। घर में जाके वहाँ तो इफरात लकड़ी हमन करा पूरा साल भर टिक जे। नमक ज्यादा हो गया, नमक। ठीक है, त लेवा संगवारी हो, खा लेथन, पी लेथन, ओकर बाद मिलथन आप मन ला। संगवारी हो, त अब शाम के 4:30 हो गए हे, त का बोलथे, भूख लागत रहिसे, त ओकरे में ते चीला बनात रहेन। त संगवारी हो, अभी चीला तो बनात हन, दिखत रहिहा, आप मन बने रहिहा आगे ब्लॉग में। ये ते चीला, है ना? ये तो देख सकत हो। इधर ही के पलटिस हे, नहीं पलटत रहिसे। अरे बोजे बोजे करत हे ते। संगवारी हो, त का बोलथे, अभी तो हमन जाबो कहाँ? चौर ले जाबो काय? संगवारी हो, देखा हे, चौर मिलत, फ्री में मिल जात हे, त एकर पावर बढ़त हे, नहीं जानते हे, कहत हे वे। पता नहीं अब कब होही त। संगवारी हो, त ए दे देख सकत हे, दे रोटी खात हे। आशीर्वाद आ रहे हे ला, ए दे दाल ला, अउ सब्जियों ला, ए दे भांटा सब्जी दे रहे, भांटा ला। आशीर्वाद आ रहिस, बोध रहिस। शरम नहीं लागत हे, अपन बोज के गए हे, वो ये करा थे करा। बड़ा वो कर रहे हो, मैं कहाँ बोज के गए? खा कसम। आप कसम खाओ, खाओ माँ कसम। ताय खा ना माँ कसम, माँ का माँ कसम, तोर कसम। मोर कसम, मोर कसम। मतलब मैं मर जहाँ कछु फर्क नहीं पड़े। एक संगवारी भेज दे, मैं मर जहाँ त भोल कछु फर्क नहीं पड़े। जा हम फांसी लगा के मरबो। जा। धर धर के लेगही एला जेल। मोला कब लेगही? तय मरबे त। तो ये फांसी लगा के मार दे नहीं कही। काप कही हम और लिख के छोड़ दे रही हम आयो मेरा कागज में। छोड़ दे। ये आशीर्वाद आ रहिसे। अउ नहीं ये। काहे? सब्जी। सच जान बे। मैं का जानिया? खाए हस त गपर गपर। हाँ, अपने खाए उसको नहीं बोल रहे हो। हाँ, हाँ, हाँ। संगवारी हो, त चला अब आप मन ला मिलथन नेक्स्ट वीडियो मा। वीडियो ह लंबा होत हे अउ देखत देखत आप मन ला भी हे लागथे, त ओकरे लिए चला बाय बाय। बोलोगे कुछ? बाय।